कमेंट करके बताबा हमार भाई मन, हमार कलेजा के टुकड़ा मन, कि कल इतना जो तोड़ फोड़ जे भी कर रहे हैं सही रहे। अपन दिल से पूछ के बताबा तो लागिन मारे। सही कहला नितेश भैया। तो है नितेश भैया, तो कहत हिस कि हमें तोर जान लगी। हाँ, ठीक है, तोहर ऊपरे हमें जान छिड़की। तोहर बाप के बराबर है खन वो, उकर भी कहीं लाज लिहाज नहीं छोड़। आप तोहर बाप लगे और तोहे कहत हिस कि भाई मन, जान मन नहीं। तोहरे कहे का चाल कि नागपुर इंडस्ट्री के तोहरे मन कचरा कचरा करता नहीं समझ के रही। अच्छा। या फिर मैं तो नितेश कश्यप भैया के नहीं कहूँ दिल से, काले कि वो तो ऊपरे लेके जाकर बहुत कोशिश करत है, पर दो चार को छुछुंदरी मन है से मन ई सब हरकत करत हैं, जे कि आजकल बदनाम करे के लिए बहुत मिलत है। मनक मैं दिल से कह सकूँ, मन गांदा है बात की है। नितेश कश्यप जब कहेला कि हमर ब्लैक टाइगर, ब्लैक टाइगर भाई मन, आपके का हक बनत है तोहरे, बतावा तो का हक बनत है कि वो कह दे कि नितेश कश्यप तोहर बाप लखे है? नहीं, मोगे बतावा एक बार। तोहरे नितेश कश्यप हमके खुदे भाई कहत है, तोहरे ऊपर जान छिड़किल कहत है, और लाडो मुस्कान के का कहे के दरकार है का? उके लाडो मुस्कान के कहे के दरकार है कि नितेश कश्यप तोहर बाप लखे है? चल ठीक है, मान के लोग गोवा में झारखंड के छोड़ा मन बर्बाद कर दिले हैं प्रोग्राम के पी खाए के, तो उकर का मतलब है कि हर पब्लिक के कह दो कि उकर बाप ही है के? बाप कर, सुन ले मैडम, मैं ई रोस्ट ना लगे बता देता मैं, बाप कर जगह क्यों नहीं ले सके ना आज तक। माए बाप कर जगह कितनो बड़का एक्टर या एक्टर हो दे, उकर से कोई फर्क नहीं पड़ेला। वो हमर जगह में आई जाई, हमर स्टार भी बन जाई, लेकिन माए बाप का जगह नहीं बन सकेल। ई तो अपन ध्यान में बैठा ले। अगर तो इसने वीडियो बनाते रहबे और तो चैलेंज भी ठोकिस नहीं कि हाँ, ऐसा बोलबा तो तोहर घर चढ़ जामू, अगर चैलेंज ठोकबे तो सुन चले, बहुत बुरा हो बता देती हमें। एखने तो सुन ले और जान ले, तोर ऑडियंस है कि तो है कि वो अलग बात है। हमें तोहरे के स्टार बनाही, स्टार बन है तोहरे, हमें दिल में रखिल तोहरे के, वो अलग बात है के, लेकिन तोहरे अगर चैलेंज करबा हमें ऐसा है कि हमें उसन तोहरे ठीक है, तोहरे के सपोर्ट मिल गया, तोहरे ऊपरे आ गया, उकर मतलब तोहरे कुछ भी कह देबा। हमें अपन माए बाप के अपन भगवान सोचिला और तोहरे कहा दूसरा का दर्जा देवाल। तोहरे लाज शर्म कटको नाम का चीज भी है कि नहीं? अगर है तो लाडो मुस्कान में लास्ट टाइम कहो तो इकर बाद और नहीं कहे के चाहिए कि तोर बाप ही है के, तोर माई you है के, नहीं तो ये तो बुरा होए। मैं तो खतरा खतरा वाला गाली उली मार के रोस्ट करमू। अरे मोह एखन रोस्ट नहीं लगे, पहले बता देतो। हमें नितेश कश्यप स्टार मानिल तो खो स्टार मानिल, उकर में कोई डाउट नहीं है, लेकिन जे तो कहा थी वो सब सरासर गलत है के। गलती कर लें दूसरा मन, जेल गए दूसरा मन, तो खुदे कहा थी तो अपन वीडियो में। उकर बात तो कहा थी कि तू तोहर बाप कर बराबर है तो उरे उकर मुकाबला करबा। हमें क्या कहा थे उकर मुकाबला करत थी? हमें हमें तो नहीं कही का तो जो कही क्यों मुकाबला करत है? और तो अगर चैलेंज ठोके के रहे तो गोवा का प्रोग्राम में जाए सुना ठोकते ना, कितना दम है सके देखिल। बहुत चैलेंज चैलेंज के इसला लाडो मुस्कान एक तरह का छापरी है कि तो कह दे तो वीडियो में कहा कि हमें दियो छन जाइल तो केकरो जो हमें चूस चबड़ नहीं कर, तो सोशल मीडिया में चूस चबड़ कर थी, चालू पर चैलेंज ठोका थी छोड़ा मन से। जे दिन छोड़ा मन उठ गेलक नहीं, से दिन तो के पेल दबा सीधा खड़े खड़े हो जाए। आ चले इतना है बस, सुधर जा तो सुधर जा, नहीं तो और भी है तो और कुछ भी है मोर जगह के लिए, बस सुधरेगा तो सुधर जा। और आज कर कर सब छोड़ा मन के कहो तो मैं प्रोग्राम में जा था तो हमर स्टार भाई बहन जे भी हैं, माए बाप सबके कट इज्जत देवाल करा यार। तोहरे हो लंडवा कर रंडवा है भोसड़ी वाला मन, जे कि तोहरे उमन उतना मेहनत करके नागपुरी इंडस्ट्री के ऊपर लेके जाते हैं और तोहरे ओके गांड मार के नीचे गिरा था। मैं सब छोड़ा के कहो तो पी खाए के जाता मौज मस्ती, लेकिन लेकिन ना नीचे ना गिरल करा अपन मान सम्मान के। बहुत मेहनत करल जाते है कि ऊपरे लेके के लिए, तब एखन बाहरे बाहरे स्टेट में हमर नागपुरी शो प्रोग्राम होवत है। तोहरे अपने आप के 2 रुपया अगर दारू पी के झगड़ा करत है और बहुत महान का महान सोचल। कुछ जन तो मुके संस्कार भी दे हैं कि मोर गोवा वाला वीडियो में डायल हो सकर में संस्कार दे हैं कि ईसन तो कैसे कह सकी दिन। अरे मैं कह नहीं सकून, मैं हकीकत कह सकून का। मैं हेको तो झारखंड करनी और तोहरे झारखंड कर बकचोदी कह रहा तो कहे कर हक रखे हमके, और उकर वजह से हमर नाम बर्बाद होते होले, केकर नाम बर्बाद होते? झारखंड वाला का। चला, आज कर ले इतना। नया है तो एक लाइक और कमेंट करके जबा। और एक ठो कमेंट तो करिए देबा। मैं जाने के चाहूँ कि तोहर दिमाग में एक फेफड़ा वाला दिमाग है नहीं, जे सड़ल पचल सेकर में चलत है का। तो चला, आज कल है बस इतना है, टाटा बाय।